आजकल यानी भैंस खुद को रंग तो देखे ही कोनी, सांगी ने देख रो कि या कतरी काली है। दूसरा में निकाल दे, खुद का लखणा को ध्यान ही कोनी। पाड़ोसी के पाड़ोसी चलेगो, कदी यार म्हारे दो मेहमान आ गया यार, खाट चाहिए यार। जो म्हारो बेटो को नटगो के भाया, म्हे तो म्हे ही सोफा ने दुख पा रिया था। और खाटां पड़ी पांच-सात। हाँ। और म्हारो बेटो को नटगो, चले जाओ बीं माळे, पड़ोसी माळे। अरे कहते दे दे यार, दो मेहमान आएड़ा थे, मैं कड़े सुवावां। नहीं रे भाया, म्हे तो म्हे ही सोफा ने दुख पा रिया था। म्हाके तो म्हाके ही अड़ास है। चलो सब मनाही कर दी, जाणो से भाई, चलेगो वापिस। अब बींको छोरो बैठो बैठो देख रियो छो। है वो कहते, दादा, बोल पाड़ोसी के ही पाड़ोसी काम कोनी आयो। हाँ, आपणे खाटां की कमी जगह ही एक खाट दे देते तो बापड़ा की परेशानी दूर हो जाती। अरे कहते, यहीं के यहीं दे दे कहते। भाया, ये नीच का लखण तू कोनी जाणे कहते। ईंका गुण म्हारा काळजा में मिल्या छे। वो तो भाया आपणे में बहुत बुरी करेड़ो। काई बुरी करेड़ो छे दादा? अरे कहते भाया, तने काई बताऊं। थांवली छोटकी बहन को ब्याव, अर छोरी के बुखार चढ़गी, अर बरात फेरा मांडा आगी। मैं ई नीच ने कियो रे, छोरी की तबीयत खराब छे, फेरा फेरा में, खाली फेरा फेरा में थांवली छोरी ने बैठा दे। हाँ तो साथ में तो म्हावली ने खंदा दूं। बोल के जो नटगो ई। अब बोल मैं खाट दे सकूं भाई। अच्छी अच्छी करेड़ो जा। छोरो देख रे कहते, दादा बात सही छे। हवो दादा कहते, फेर आपणी बाई का फेरा कया हुया? अरे कहते, मैं काई नीच सूं कम पड़ूं छूं फेर। काई करियो? कहते, भाया, पाछे घूंघटो कढ़ार पर थारी महाराण ने बैठाई। जरा जा छोरी का फेरा हुया, नीच तो मत। अयां भी हो रही थी, यानी खुद की गलती तो देख रहे, बोले दूसरे ने जो बहुत खराब है।